बिलासपुर म विश्व रेड क्रॉस दिवस म विविध कार्यक्रम के आयोजन करे गिस। विश्व रेड क्रॉस दिवस, सर जीन हेनरी ड्यूनांट के जयंती के अवसर म आज भारतीय रेड क्रॉस सोसाइटी के द्वारा जिला पंचायत अध्यक्ष श्री अरुण चौहान अउ एडीएम श्री आर ए कुरुवंशी के मुख्य आतिथ्य म विभिन्न कार्यक्रम के आयोजन करे गिस। सबले पहिली पीड़ित मानव के सेवा बर आह्वान करत हुए नेहरू चौक से मोटरसाइकिल रैली निकाले गिस। रैली ला जिला पंचायत अध्यक्ष श्री चौहान अउ एडीएम ह हरी झंडी दिखा के रवाना करिन। ये रैली शहर के अलग-अलग रद्दा म होवत हुए जिला चिकित्सालय म समाप्त होइस। इहां आयोजित सभा ला संबोधित करत हुए श्री चौहान ह रेड क्रॉस के कार्य मन के सराहना करत हुए बताइस कि वो स्वयं ह 23 साल से रेड क्रॉस के सदस्य के रूप में कई काम ला करत हे अउ जरूरतमंद के मदद करत हे। जरूरतमंद के सेवा म रेड क्रॉस के महत्वपूर्ण योगदान हे। मैं 2000 सन से जिला रेड क्रॉस सोसाइटी का सदस्य हूँ और मैंने देखा है कि उस समय भी मंडल साहब जब कलेक्टर हुआ करते थे यहाँ के, और उस समय से हम लोग रेड क्रॉस से जुड़े हैं और तब से पीड़ित मानवता की सेवा करना और विभिन्न अवसरों पर जब भी किसी पीड़ित को आर्थिक सहायता या अन्य चिकित्सीय व्यवस्था की जरूरत पड़ती है, निश्चित रूप से रेड क्रॉस सोसाइटी अग्रणी भूमिका अदा करता है। एडीएम श्री कुरुवंशी ह रेड क्रॉस के सेवा भाव बर प्रसन्नता ल व्यक्त करिस अउ हर संभव मदद शासन स्तर से करे के बात ल कहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।